जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजी में। संगवारी हो, आज मैं पहुंच गया हूं हमर बिलासपुर जिला की बिल्हा विकासखंड के अंतर्गत आने ग्राम भदरा पारा। तो ये बहुत सुंदर गांव है। तो संगवारी हो, सुघर मोर संग बने रहा। और आज के मोर संगवारी विश्व नेताम जेन पूरा गांव घुमावत है। हेलो दोस्तों, तो स्वागत है भाई हो रवि ध्रुव भैया के चैनल मा। दोस्तों, आज हमर रवि भैया वैसे तो ये बहुत टाइम के बोलत रहिस हवय कि भाई तुम्हर गांव आहूँ यार, तुम्हर गांव ला घुमाबे देखाबे, का है कैसे है, तुम्हर गांव ला देखना बहुत जरूरी है, काबर के मोर कंटेंट ही गांव ऊपर रथे, ऐसे कहत रहिसे। और फाइनली आज हमर रवि भैया हमर गांव आ ही गए यार। और अब हम दोनों झन मिल के हमर गांव ला आप सब कोई ला घुमाबो। तो यार, चैनल में पहली बार आए हो यार, तो लाइक और शेयर और सब्सक्राइब जरूर कर दिया भाई। और चला देखाथन हमर गांव ला। का नाम है गुड्डू आप मन के? नमस्कार भैया, मोर नाम है विशु नेताम। सब बने बने जी? सब बढ़िया बढ़िया। और पढ़ाई कहाँ तक करे हो? भैया, मैं हा लॉ के पढ़ाई करे हूँ, कानून के पढ़ाई करे हूँ मैं हा। हाँ। वकालत। हाँ, हाँ। तो जेन आप मन के गांव है, ओकर का नाम है? भैया, हमर गांव के नाम है भदरापारा, जेन हा ग्राम पंचायत बेलतरा के अंतर्गत आथे, जेन हा, हाँ, बिल्हा विकास खंड में आथे, और यह उत्तरी बिल्हा बोल सकत हा, मतलब विकास खंड बहुत बड़े है बिल्हा तो। हाँ। यह उत्तरी बिल्हा बोल सकत हा। और कौन से जिला में आथे गांव? यह बिलासपुर जिला के अंतर्गत आथे। हाँ। बेलतरा विधानसभा बन गए है हमर। तो जैसे आज मैं अपन के गांव आए हैं, तो तुम्हारे गांव घुमाबे छोटू? हाँ भैया, आज पूरा गांव घुमाबे ना? हाँ, आज तोला फुल हमर गांव के सुंदरता देखाहूँ भैया, का का है हमर गांव में। हाँ, हाँ। और आप हमर दोनों के माध्यम से, हाँ, आप मन के जितना भी श्रोतागण है, साथीगण है, मतलब, हाँ, व्यूअर्स है, वो ला देखे ला मिलही हमर गांव के, हाँ, मा का का है, और गांव के खूबसूरती ही अलग रथे भैया। हाँ, हाँ। का नाम है गुड्डू आप मन के? अमर मरावी। जय बने। सब बढ़िया। अब पढ़ाई कहाँ तक करे जी? सेकेंड ईयर चलत है। हाँ, तो कहाँ करे पढ़ाई पूरा? रतनपुर। रतनपुर में। तो पढ़ाई के छोड़ा कुछ बूता करथे? हाँ। का बूता करथे? ये खेती किसानी चलथे। खेती किसानी? हाँ। आ धरे तेन काय कंधा में? ये साबर है। साबर है? हाँ। अभी कहाँ जाथस? ये खूंटा गाड़े। खूंटा गाड़े जाथस? हाँ। कहाँ? ये बुड़ान। हाँ, बुड़ान डहर जाथस। हाँ। तो खेती किसानी काम करथस? हाँ। तो कुछ फसल लगाए हो अभी? हाँ, अभी रबी फसल चलेगा। अच्छा, हाँ। विशु। हाँ भैया। जेन आप मन के गांव में स्कूल कहाँ से कहाँ तक है? भैया, आप मन देख सकत हा, जो ये स्कूल हवय ना, यह पहली से पाँचवीं तक हवय, और यहाँ तक, यहाँ, हाँ, मैं भी पढ़ाई करे हूँ पाँचवीं तक। जैसे पाँचवीं पढ़े के बाद लइकन कहाँ जाथे पढ़े बर? बेलतरा हवय भैया, एखर ले अपर स्कूल, मतलब, आगे के पढ़ाई के लिए बेलतरा जाथे। तो जैसे बेलतरा कितना दूर है जगह गाँव ले? यहाँ से 2 किलोमीटर पड़ जाथे भैया। 2 किलोमीटर? हाँ। हाँ, छठवीं जैसे पढ़ना है तो बेलतरा जाए पड़थे। छठवीं से 10वीं 12वीं तक हवय बेलतरा में। हाँ। और अभी अभी नवीन कन्या करके कॉलेज भी खुल गए हवय। हाँ। हाँ। तो अब स्कूल के बगल में ही, हाँ, रसोईया मन, मतलब खाना बनाए के यह हवय रसोईया घर। हाँ, तो वहाँ लेके चलत हन, का बनत हे देखत हन हमर जेला गाँव आज के जमाना में किचन कहे जाथे। हाँ। चल विशु, चल। अउ एला ऑपरेट करथे हमर गांव के दो झन ही लेडीज मन ह, हाँ। जिमन खाना बनाथे। हाँ। जानत हन का बने हे आज के। हाँ। का नाम है दीदी आप मन के? मोर रमला नेताम। का नाम है? अबिका मरावी। अउ का बूता करथस? ये दे अभी ही आथन खाना बनाए। खाना बनाए आथस? हाँ। ते चाउर ल निमेरत हस अभी? हाँ। त के बजे आथस खाना बनाए बर? 10। 10 बजे? 10 बजे, 10:30, कोनो दिन 11 हो जाथे। त कतेक झन लइका बर भात साग रांधत होबे? 30। 30-40 झन। 30, हाँ। हाँ, त गैस में बनाथस कि ओमा चूल्हा लकड़ी वाला? कोनो दिन लकड़ी वाला चूल्हा में बनाथन, कोनो दिन लाइन वाला में। लाइन वाला में के दे। हाँ, त कैसे विशु, का बोलना चाहत हस? यह तो अच्छा जगह है, लइका मन आथे ना स्कूल, हाँ, तो खाना खाए के लोरस मन तको आथे। हाँ। और एक जरूरी भी रहथे पोषक तत्व आहार मिलना। हाँ। ओखर ले मन का का सब्जी बनाथे, एक बार अउ पूछत हूँ, का का सब्जी बनाथे? का सब्जी बनाथस? आलू, दाल, बरी। का दाल है अभी? राहेर दाल। राहेर दाल है के दे? हाँ। हाँ। अउ सप्ताह में का का स्पेशल बनथे कुछ? बीच बीच में अउ का का बनाथे बीच बीच में? शनिवार के बनाथन मीठा। हाँ। कुछ चीज होय। हाँ। जो कुछ हलवा। हाँ। तो अभी कहाँ जात हन? भैया, अभी हम जात हन खेत साइड। हाँ। देखबो का का ओन्हारी लगे हवय। हाँ। हाँ। हाँ, चलो। और ये हमर गांव है ना भैया, खूंटाघाट के लास्ट छोरे, तो अच्छा। पानी अच्छा रथे। हाँ। और ये साल ना खूंटाघाट में मतलब पानी ला छोड़े नहीं गए है। हाँ। तो पानी भरे हवय, तो जो तीर तीर में खेत हवय, तिमन, हाँ, ओन्हारी भी लगाए हवय। हाँ। का का लगा है अमर? गेहूं है। हाँ। गेहूं। पाँव परत हँव काका। हाँ। बने बने? बने। हाँ। धान वो आहे। धान त का धान हे? का धान हे वो? गुरमटिया सुरमटिया। गुरमटिया सुरमटिया के। हाँ। हाँ, त अभी कहाँ गे रहे? खेत गे रहे? हाँ। घर जात हस? हाँ। भात खाए बर? खा डारे हँव। खा डरे, का साग हे? अरे का पताल अउ भाटा तो आलू। हाँ, हाँ। पताल के चटनी कहिथे। हाँ, हाँ। सिलौटी में पीसे वाला? हाँ। हाँ। संगवारी हो, मैं पहुंच गए भदरा पारा के नीचे पारा में। आप मन देख सकत ह, कतका सुघर माटी घर ह दिखत हे, अउ बढ़िया परछी नजर आवत हे। आप मन देख सकत ह संगवारी, कतका सुघर गली दिखत हे, बढ़िया गोबर पानी बढ़िया छिड़काव करे गए हे गांव के निवासी भाई बहिनी मन ह। का नाम हे दीदी आप मन के? राजकुमारी नेताम। राजकुमारी नेताम। हाँ, अउ लइकन के झन हे? तीन झन हे। का का नाम हे लइका मन के? अंकिता, अंकित अउ रीतम नेताम। हाँ, अउ का बूता करथस? बस खेती किसानी करथंव। खेती किसानी करथस? अरे देख, घमेला में का रेती छानत हस का, बीनत हस अभी? हाँ। घर बनवात हस? हाँ, घर बनवात हंव अउ छबई चलत हे। हाँ। अउ टाइल्स लगवाबे कि नहीं बाद में? नहीं लगवान, गरीब आदमी। हाँ। मतलब प्लास्टर करे के बाद, फ्लोरिंग करे के बाद लिपवाना पोतवाना हे, हाँ, घर ला कहते हैं। हाँ। लिपवाबो पोतवाबो। हाँ। हाँ, हाँ। बस। संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया गली में रेती कुढ़ाए हे, अउ दीदी ह रेती छानत हे, अउ विश्व मोला पूरा गांव घुमावत हे। का नाम हे नोनी तोर? अंकिता। अउ कतका पढ़थस दउआ? छठवीं। छठवीं पढ़थस? हाँ। रोज जाथस स्कूल? नहीं जा रहे। नहीं जास? त का बूता करत हस अभी? छबई चलत हे। घर छबई चलत हे? हाँ। मसाला बनाए हस? ये सीमेंट वाला? हाँ। हाँ। विशु। हाँ भैया। ये कौन जगह के जी? नरवा असन दिखत हे। भैया, ये नरवा ही है, जेन ह हमर स्कूल के जस्ट नीचे में हवय। हाँ। अउ ये नरवा में ना, हाँ। जब पूरा आथे ना, हाँ। तो गांव के जितना भी छोटे बड़े रथे, मछरी पकड़े बर मच्छरदानी लेके आके इमा खूब मछरी पकड़थन भैया। बहुत सारा याद जुड़े हवय हाँ। नरवा ले। हाँ। अउ चला लेके चलथन। ये नरवा ह, मतलब, कामा जाके संगम होय, मतलब, कामा जाके भैया, ये ह हमर बुड़ान में, हाँ। जेला खूंटाघाट के लास्ट छोर हे, ओकर मतलब, ये लास्ट छोर हे, ठीक? जे रतनपुर में खूंटाघाट बांध हे, ओकरे आखिरी छोर के हाँ, हाँ, हाँ। हाँ। खूंटाघाट के आखिरी छोर ही हे, हाँ, हाँ। अउ ओमा जाके सब पानी ह मिलथे। हाँ। अरे आ गेन, देखा, एक नंबर, हाँ। ब्यूटीफुल नजारा। हाँ। लास्ट छोर हे अउ बारिश के टाइम में ना, हाँ। पूरा आथे त एती के जो खेत दिखत हे एती, हाँ। आप मन ला यह भर जाथे जल से, हाँ। पानी से पूरा भर जाथे, त जो ओन्हारी रथे वो डूब जाथे भैया। हाँ, हाँ। हाँ। और ये नरवा ह तो बरसात में ही भर रथे, हाँ। बाकी टाइम तो सूखा रथे। हाँ। हाँ। और एती ओन्हारी लगा हे, वो देखे ला मिलही। हाँ। बटरा वगैरह लगा हे कि नहीं अमर? हाँ, तो वो साइड लगाए हवे कहथे अमर ह बटरा। हाँ। हाँ। आगेन। ये हमर खेत आगेन भैया। तोर खेत आगेन तो वो? हाँ। अरे बड़का बड़का दिखत हे काय जी दे ये नरई हे का? नरई धान के? हाँ। हाँ, भारी बड़े बड़े हे। हाँ। हाँ, चल अब कति घुमाबे? अब एती खेत ती लेगत हूँ ऊपर ती के हमर खेत ती चघ। हाँ। हाँ। ये दे। पाँव परत हँव काका। आनंद रहो, खुश रहो। सब बने बने काका? हाँ गा। का साग खाए हच? मैं ह आलू खाए हूँ, गोभी खाए हूँ, बरी खाए हूँ। आलू गोभी बरी खाए हच? हाँ। त बाजार जात होबे त कहाँ जात हच साग भाजी लेहे बर? बेलतरा। बेलतरा जात हच? हाँ। त जेन आप मन के गाँव हे भदरा पारा, हाँ। एकर नाम कैसे परिस हे? ये ह बेलतरा ले आके बसेन हमन इहाँ। हाँ। त ये जंगल रहिस हे। जंगल रहिस कहिथे। ओकर नाव लेके, भदरा के नाव लेके भदरा पारा। भदरा पारा कहे जाथे कहिथे। मोहल्ला ये ह उहाँ के। त जइसे लइका जात रहे होबे, मान ले 10-12 साल के, हाँ। त ओ जमाना म इहाँ ले शेर, भालू, चितवा, बिघवा, हिरन कुछ निकलत रहिस हे? ओ घनी शेर तो नहीं आत रहिस हे। हाँ। वही चितवा, बिघवा, कोलिहा, हाँ। अउ दूसर जानवर, हाँ। हिरन हुआ, हाँ। आत जात रहिस हे जंगल म। हाँ। हाँ। त देखे हन कहिथे। तो देखे हन ओ घनी। अब का बूता करथस तैं ह? मैं खेती किसानी। हाँ, का धान लगा रहेस? मैं हा? हाँ। अरे लगा रहे हूँ, सरना लगा रहे हूँ। हाँ। अउ डॉक्टरी बारीक। हाँ। अउ या 1010, हाँ। 1001। हाँ। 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 संगवारी हो, ए गांव म किसान परिवार जादा निवास करथे अउ बहुत झन संगवारी भाई मन बेलतरा घलो जाथे काम बूता करे बर। अउ ए गांव म बस नइ चले, जइसे बस म जाना होथे त कुछ दूरी पैदल चले पड़थे, ओखर बाद कोरबा, बिलासपुर, कटघोरा बर बस घलो मिल जाथे। खिलात रहते हैं। पाँव परत हँव दाई। आनंद रह, खुशी रह। बने बने दाई। हाँ। का साग खाए हच? हाँ, आलू गोभी। आलू गोभी खाए हे? हाँ। हाँ, त कोन रांधथे साग ला? मैं रांधे। हाँ, तैं रांधे दाई। हाँ। त अब के तो पानी डारथे साग म, त पहले के चरोहन डारत, तैं डारथे चरोहन? हम अभी ले चरोहन डार के रांधथन, हमला पानी म फीका लगथे। त ओही म बने मिठाथे साग ह कि? हाँ। त का सिलत हस दाई अभी तैं ह? कथरी। कथरी सिलत हस? हाँ। त के दिन में सिला जही? अभी ना। आय? अभी सिला जही? हाँ। हाँ, त के ठन लुगरा ल मिला के बनात हस? ए हर चिरा गे रिहिस कथरी ना। हाँ। तेला ओमा ढकना लगा के सिलत हँव। ए दे कुकरी घलो पोसे हस? हाँ। देसी कुकरी कि दे? हाँ। अउ चियाँ दुए ठी दिखत दाई, अउ चियाँ कति के? सब ला बाझा डोहार दे त का करी दादा? दुए ठी बाँचे हे कि दे? तीन ठी बाँचे हे। तीन ठी बाँचे दाई? हाँ। हाँ। विशु। हाँ भैया। जेन आप मन के गाँव हे भदरापारा, त यहाँ के जनसंख्या कतका हे? लगभग 60-70 होही भैया। 60-70 मतलब पूरा गाँव मिला के? हाँ, गाँव मिला के पूरा। 60-70 घर हे? सिर्फ भदरापारा के, हाँ। हाँ, भदरापारा के। त का का सगा जात हे जी इहाँ ला? भैया, यहाँ आदिवासी बहुमूल क्षेत्र है वैसे तो, तो यहाँ आदिवासी ज्यादा पाबे, लेकिन हाँ। यहाँ कुछ कुछ जैसे के नीचे पारा म चार पांच घर के यादव घर मिल जाही तोला, हाँ। और मानिकपुरी ये समाज के दो चार घर मिल जाही अउ आगू म, हाँ। और ओती अउ जाबे तो एससी समाज के भी मिल जाही। हाँ, त आदिवासी ज्यादा हे कि दे? आदिवासी बहुमूल त लगभग का का गोतियार के ज्यादा हे? यहाँ तोला मिल जाही आदिवासी में तोर मरावी मिल जाही, नेताम मिल जाही, उइके मिल जाही, हाँ। और कुसरो भी हवय, हाँ। आरमो भी हवय। हाँ, हाँ। त जैसे कि अतेक झन सगा ह, त जैसे साल में जैसे कार्तिक के महीना में दीपावली के पूजा होथे, ओ समय ये करथा कि जैसे गौरी गौर के पूजा के हाँ आयोजन? भैया, हर साल के भांति वैसे तो यह दूसरा साल रहिस हवय। हाँ। और अभी पिछले दिसंबर में ही होइस हे, 28-29 के रहिस हे, 28 के रहिस हे। हाँ। हाँ, बड़े धूमधाम से मनाए जाथे गौरा गौरी के जो महोत्सव रथे, हाँ। फूल कूंचथे और महिला मन ह ग्रुप बना के सुआ नाचे जाथे अगल बगल गांव में भी। हाँ। और 28 के विसर्जन भी होइस भैया। हाँ। अभी आप मन ल लेके जाबो माता तलाव, जिहाँ विसर्जन हाँ, होइस चल। हवय भैया। संगवारी हो, आप मन देख सकत ह कतका सुघर अंगना हे, अउ अंगना के तीर बढ़िया पैरावट, मतलब पैरा ह कुढ़ा हे। अब विश्व भाई आज मोला पूरा गांव घुमावत हे। कतका सुघर अंगना ह दिखत हे, बढ़िया गोबर में लिपाए हे, अउ घर के सदस्य मन बढ़िया बैठे हे। पाँव परत दाई। खुशी रह। बने बने दाई? हाँ, बने बने। का साग खाए हस? आलू तो हे। आलू तो, अभी कहाँ जात हस? तालाब। तालाब जात हस? हाँ। कपड़ा कांचे बर? हाँ। तभी मंझनिया जात हस दाई? हाँ, कोला म ये बिया लगात रहे, धनिया मेथी। बूता करत रहे कि दे? हाँ, बूता। तभी तरिया जात हो नहाए बर कि दे? हाँ। हाँ, त कोन तरिया जात हस? ए, माता तालाब। माता तालाब जात हस? हाँ। हाँ। का नाम है भाई आप मन के? मदन। हाँ, अउ का धरे झोला म? ये दे बटर धरे भाई, मंगल बाजार गए रहे। देखा, कैसना बटर है भैया? ये दे हरा बटर है। हाँ, हाँ, कैसे किलो में पाए है? एला पाए हम 40 रुपया किलो में। अभी 25 चलत का ना? हाँ, हमर ती 40 चलत है भाई, ओती ले खरीद के लाए रथे त। अच्छा, खरीद त, मतलब बटर साग चुरही? हाँ, बटर अउ बरी बनाबो। का बरी? रखिया बरी। रखिया बरी बटर? हाँ। तो भांटा में लपटाही वह। हाँ, भांटा में नहीं खाना भी, सर्दी जुड़ में खांसी लागथे। हाँ। ठंडा ठंडा में। त बटर अउ बरी चुरही के दे? बरी चुरही। अब का बूता करथस? ये देख, का बूता करबो? राशन पानी मस्त सरकार ह दे हे, त बैठे बैठे खाथन। बैठे बैठे खाथन। हाँ। के दे। अब खेती खार काम फुर्सत हो गे। फुर्सत हो गे। हाँ। तो रबी फसल बोए हन, तेती देखे जाथन। बर बिहाव सीजन आवत हे, त गाँव घूमबो के दे। विशु। हाँ भैया। अभी भदरापारा कौन सा एरिया में आ गेन तो अभी? भैया, अभी हम हन गांव के सेंटर म हन, बीचों बीच म हन, बोल सकत हन। हाँ। चाहे तहें डायरेक्ट रोड से सीधा आबे त हो, और हमर गांव घर साइड से भी आबे त हो, और नीचे पार से भी आबे त हो, और यह सीधा बुड़ान जाए वाला है। त ये सड़क कहाँ गे एती बर? भैया, यह बुड़ान गए हे, जेती हमर खेती खार हवय। तो मतलब एती कोई आगे में गाँव नहीं है? नहीं, गाँव नहीं है भैया, हवय, लेकिन ना अभी ना जो पुल रहिसे वो टूट गए, बर भांठा जाथे, हाँ। ऐसे तेन वाला रास्ता। हाँ, हाँ। अरे, कौन सा चौक है? भैया, यह शक्ति दाई चौक है, हमारे बहुत पुराना चौक है। वो मेर शक्ति दाई के जो ठाना है बोलथन, हाँ। देव स्थान, हाँ। वो हवय, लेकिन अभी हाल ही में, हाँ। अभी भगवान बिरसा मुंडा जी के जयंती मनाए जाथे 15 नवंबर के, हाँ। लेकिन हमर गांव में 23 नवंबर के पहली बार, हाँ। कार्यक्रम कराए हन, जेमा हमर, हाँ। मुख्य अतिथि हमर विधायक महोदय श्री, हाँ। सुशांत शुक्ला जी मन रहिस हवय, हाँ। उनखर आगमन होइस हे, त हाँ। चौक के नाम भगवान बिरसा मुंडा चौक रखे हन। हाँ। और हाँ भैया। कुछ बतावा मेरे को मतलब जगह के जानकारी अउ। भैया, अभी हाल ही में हमर ये, हाँ। चौक है, शक्ति दाई चौक है, पुल, हाँ। चौक भी बोलथे। हाँ। और ऐच मेरन ही हमर, जैसे देख सकत हा बोर्ड में भगवान बिरसा मुंडा चौक, हाँ। लिखाए हवय। हाँ। तो देख सकत हा ऊपर म सतरंगी ध्वजा लहरात हवय। हाँ। यह आदिवासी समाज मन हमर प्रतीक मानथन, अच्छा जो धन धान्य तरह तरह के, हाँ। बोले जाथे, ओखर लिए लगाए गए हे। हाँ। और जेन साइड से भी आवा भैया, ये सेंटर है, हाँ। तो आप मन ला ये मिलबे करही। हाँ। मिलबे करही। चलत हन शक्ति दाई चौक, जेन ह हमर गांव के मेन देवी है। हाँ। ठीक है भैया। त कतिक दूर है शक्ति दाई भैया? ये चौक के मेन सेंटर के बगल में ही है। हाँ। अभी अभी ये थोड़ा साज सज्जा होइस हवय ना, हाँ। तो और बहुत बढ़िया दिखत है, नहीं तो इतना बहुत जगह रहिस हवय भैया। हाँ, हाँ। भैया, मेरे थोड़ा चप्पल उतार हाँ, देवे। ठीक है ना। हाँ। शक्ति दाई ना सेवा सेवा। शक्ति दाई ना सेवा सेवा। हाँ। शक्ति दाई दर्शन पधारे श्रद्धालु भक्तगणों को समस्त ग्रामवासी भदरापारा हार्दिक स्वागत, अभिनंदन, सेवा जोहार करते हैं। तो भैया, यह हरे हमर, हाँ। शक्ति दाई। हाँ। हमर गांव के, हाँ। बोल सकत ह, सियानिन ए। हाँ। हाँ, हमर पूर्वज ह, आदिवासी समाज ह, हाँ। या जितना भी गांव भर के, हाँ। सब कोई एला मानथन। हाँ। और कोई भी प्रोग्राम होथे, जैसे कि, हाँ। कुछ कुछ होत रथे, तो एमेर नारियल वगैरह फोड़त रथन। हाँ। साथ ही कुछ भी प्रोग्राम होना रथे, सामाजिक कार्यक्रम, तो एही मेर भी कार्यक्रम हो जाथे। हाँ, हाँ। हाँ, और अभी अभी बीते अभीच गौरी गौरा कराए हन, हाँ। तो यहाँ बहुत बढ़िया कार्यक्रम होत रहिस हवय। हाँ। हाँ। बस। संगवारी हो, आप मन देख सकत ह, कतका सुग्घर सरई के पेड़ ह दिखत हे, अउ पेड़ के नीचे में बढ़िया सुंदर चौरा बने हे, अउ चौरा में बढ़िया सुंदर शक्ति दाई ह बिराजे हे। संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया नारियल भी अर्पण करे गए हे, अउ सुंदर दिया घलो बरथे। संगवारी हो, आप मन देख सकत ह, कतका सुग्घर खेत खार दिखत हे, बढ़िया बम्हरी कांटा के रुंधान रुंधाए हे, अउ एह ओन्हारी के फसल लिए गए हे किसान मन। कोन मेर आ गेन अभी? भैया, हम ह आ गे हन हमर गांव के नीचे पारा म। हाँ। अउ आप मन देख सकत ह संगवारी हो, अभी हम गुजरत हन ओन्हारी के बगल ले, और तीर तीर म यार छेंका लगे हे, मतलब कांटा से, बोर के कांटा से। और एला एखर लिए लगाए गए हे कि ओन्हारी ला खाए बर गाय गरुआ शाम के होथे ना, हाँ। दोपहर के आए बर के, बोटरा लगे हवय एदे, हाँ। तो खाए बर आ जाथे ओखर वजह से, हाँ। एला बोर के कांटा लगाए गए हे। संगवारी हो, आप मन देख सकत हे, विश्व आज पूरा मोला गांव घुमावत हे। अब बढ़िया ओन्हारी के फसल लिए गे, बढ़िया आप मन देख सकत हे, कइसे कांटा खूंटी घेराए हे। अउ सामने में तालाब दिखत, बढ़िया पीपर के पेड़ नजर आवत हे। विशु। हाँ भैया। त जेन मैं अभी आप मन के गांव घुमात हूँ, भदरापारा है ना, त बहुत सुंदर गांव हे, छोटू चारों मुड़ा बढ़िया हरियाली हे, पेड़ पौधा कस के हे, चिरई चिरगुन के बढ़िया आवाज आवत हे। त जेन आप मन के गांव में तालाब हे, एकर का नाम हे? ऐसे तो स्पेसिफिक नाम नहीं है भैया एकर। हाँ। मतलब एकर नाम ऐसे कुछ धरे नहीं गए है, लेकिन, हाँ। नीचे पारा के तालाब बोलथन। और ये तालाब हा मतलब बहुत अच्छा गड्ढा हवय। हाँ। यहाँ मतलब हर मतलब का बोलथे, चारों मुड़ा में पेड़ लगे हवय। हाँ। तो बचपन में एमा कूदे कादे बहुत हन। हाँ। अब गांव के लइका मन ला जानथा, चंदबेत्तर होथन, हाँ, भैया। त अगर आप मन के गांव में कतेकन तालाब हे लगभग? तालाब दो ठो हवय भैया, जेला बड़े बड़े मतलब नाम तौर पे। हाँ। ठीक, एक नीचे पारा के तालाब, एक ठो माता तालाब है, जेन हमर बहुत पुराना है। हाँ। हाँ। विशु। हाँ भैया। एक डहर तालाब दिखत हे, एक डहर खूंटाघाट बांध दिखत हे ना, मतलब, हाँ, खूंटाघाट बांध के आखिरी छोर कहे जाए, हाँ, हाँ। त कैसे लगत हे ए मेर? भैया, ये बहुत खूबसूरत नज़ारा है। हाँ। 10 कदम रेंगबे त खूंटाघाट, मतलब डुबान म पहुंच जाबे, खूंटाघाट के लास्ट छोर म। हाँ। अब ये जस्ट ए पार आबे त तालाब मिल जाही। और तो भैया, जैसे खूंटाघाट बांध के लास्ट छोर कहे जाए त मंगरा भी निकलथे का? हाँ, हाँ भैया, बरसात के टाइम में ना कभी कभी होथे का है कि ए तीर म आ रथे मंगरा, तेन ह तालाब म आ जाथे। तालाब म आ जाथे। हाँ। त खतरा थोड़े ओखर ले? नहीं, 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 ऐसे तो है नहीं, आज तक कोई दुर्घटना होए नहीं है। हाँ। ऐसे मतलब सुने नहीं मिले है ना, देखे ला भी नहीं मिले है, लेकिन, हाँ। इतना है कि मंगरा है ना, ओ पार ले ए पार आ जाथे। आ जाथे तालाब म। हाँ। आना भैया, ये लइका मन जगह। देखत रह। का नाम है गुड्डू तोर? प्रीतम सिंह राज। प्रीतम सिंह राज। राज। अब कतका पढ़थस? छठवीं। छठवीं पढ़थस? हौ। कहाँ जाथस पढ़े बर? बेलतरा। बेलतरा जाथस, साइकिल म कि रेंगत जाथस? साइकिल म। साइकिल म जाथस, के बजे जाथस? 7 बजे। बिहनिया? हौ। हाँ। अब के बजे आथस ओती ले वापस, छुट्टी के बजे होथे? 11:30 बजे। 11:30 बजे होथे? हौ। स्कूल में भात मिलथे? हौ। का का साग देथे खाए बर? आलू भांटा। आलू भांटा, करेला? गोभी। गोभी? हाँ। हाँ, त जेन अपन गांव में तालाब, एकर का नाम है छोटू? नहीं पता के दे? नहीं जानो। नहीं आए? नहीं। विशु। हाँ भैया। ये लइकन गाँव के लइका है? हाँ, गाँव के भतीजा है। हाँ जी, तो कतका पढ़थस तैं ह? आठवीं। आठवीं पढ़थस? हाँ। अब कौन सा विषय तोला अच्छा लगथे? गणित। गणित है? हाँ। अउ अंग्रेजी आथे थोड़ा बहुत? नहीं आए। हिंदी तो आ जाथे। त का का जानथस हिंदी में? बहुत कुछ। का नाम हे नोनी तोर? मोर नाम खुशबू पात्रे हे। अउ कतका पढ़थस तू? मैं बीएससी सेकंड ईयर थर्ड सेमेस्टर में पढ़थंव। त पढ़े बर कहाँ जाथस? यहीं बेलतरा में, पास में। त जइसे पढ़त हस, ओहि हिसाब से का, मतलब भविष्य में का काम कर सकत हस? जैसे कि मैं बीएससी लेके पढ़त हंव, मैं तो नर्सिंग भी कर सकत हंव अउ पेपर दिला के नीट वगैरह के भी तैयारी कर सकत हंव अभी। हाँ, त जैसे नर्सिंग बोले त ओकर मतलब का होथे, थोड़ा बताओ ना। अउ नर्सिंग में नर्स बनथे हॉस्पिटल में। अच्छा, हाँ। भैया, दो तरह के होथे, जीएनएम भी होथे और बीएससी नर्सिंग, तो दो तरह के होथे और एक और भी होथे, एक वर्षीय भी होथे। हाँ, हाँ, ले नोनी। तोर का नाम हे नोनी? शालिनी पात्रे। कतका पढ़थस तू? BSc second year. अच्छा, तहूँ पढ़थस? हाँ। दोनों सहेली एक संग जाथा? हाँ। हाँ, त तैं भविष्य में का काम करे, जइसे पढ़त हस तेन हिसाब से, जइसे पढ़ाई करत हस, ओ हिसाब से का जॉब कर सकत भविष्य में? टीचर। हाँ, टीचर। अउ त कतेक झन जाथे पढ़े बर, जइसे तोर ग्रुप में, मतलब तोर जंवरिया में सहेली मन ह? हमर गाँव के कितना झन? तोर गाँव के? हमर गाँव के तीन झन। तीन झन। तीन झन बर जाथा। अब बाकी तोर सहेली मन का करथे, अउ मन ह? अउ मन नहीं पढ़त रहे, मतलब हमर गाँव से तीने जी ही हमर साथ में पढ़े हे अभी तक से। हाँ, अउ आगे बढ़त हन कहिबे। बढ़े नोनी, अपन गाँव के नाम रोशन भी करत हे, पढ़ाई भी करत हे। त पढ़ाई के अलावा अउ कुछ काम सीखत हे कि नहीं? वैसे सीखत तो अभी नहीं हन, कंप्यूटर वम्प्यूटर कर लेथन, कंप्यूटर करे सीखे जात हन। अब बाकी घर के काम बूता के दे, जैसे अपन घर के काम हे। हाँ। पाँव परत हँव दाई। खुश रह। बने बने दाई। हाँ। का साग खाए हस? हमन? हाँ? भांटा आलू। का आलू? भांटा आलू। भांटा आलू। अउ लइका मन के झन हे तोर? छह झी। हाँ। का का नाम हे बेटी बेटन के तोर? सुरता होत हे, भुला गेस दाई? भुला गे गा। भुला गे हस? वीरेंद्र कुमार, हाँ। मनोज कुमार। हाँ। अउ विनोद। विनोद। हाँ। विजय लक्ष्मी। हाँ। हर कुमारी। हाँ। सुनीता। हाँ। अउ बाजार कहाँ जाथस साग भाजी लेहे बर? हमन? हाँ? बेलतरा। बेलतरा जाथस त के कोस हे ए मेर ले? ए मेर ले? हाँ। हवय गा, बहुत दूरिहा परथे। हाँ। त ए तो रहिस संगवारी हो ग्राम भदरापारा। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।